हाय सांगमाने आमर गोटे ऑटो आसी देखंतु व्हाइट ब्लू जोटा कि मोर फेवरेट कलर तो मते बहुत ब्लू कलर बहुत पसंद लागे तो आपण मानको केमती लागुची ऑटोटा भलो लागुची ना मु तो भाबुची आपण मानको बहुत भलो लागुतुवा तो मु एठी देखंतु मते तो बहुत निद थिला आखिर निद भी छाडी नाही सुडु मते उठे देला सकाळ सकाळ टाइम रे तो मो भाई रे तळे बडा आसी ना तो मो भाई बाहरची ऑटो नेक जीवा पई तो सुडु लुचेकी फोन टा नहीं आसी देखंतु देखौची कुछ बाबा मो लुचेकी नहीं आसी तो मो भाई एठी कहूची कि मते गोटे लोकटे कहला कि माने मो भाई की जने लोक कहला कि मो भाई रो हला कम बयस देखा जाउची कम बयस भलिया तो मो भाई कहूची कि मोर तो दीटा पिला हेई सलेनी तो मते कहउचंती मो छोट पिलाटिए जहाँ भी हो मो भाई बहुत मजाक करे तो से मजाक करके एमती कहूची तो एठी देखंतु मो भाई एठी कोन कहू ए देखंतु से कोन कहया पई चाहूची कि ब्लॉग करिवु तो भल से ब्लॉग कर जोटा कि बहुत भल व्यू आसीबो तो व्यू आसु कि नो आसु मोर वीडियो करिया कथा करि चलची हा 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 एन्जॉय करिवार ही अछि तो सुडु एठी देखंतु कोन करूची ना मोबाइल रे गेम खेलुची हा हा दांत को देखि दउची सही देखंतु दांत देखिबार बंद नाही देखंतु मते मारुची सुडु बहुत बदमाश सुडु ए करूची तो मु एठी देखंतु झियो ऊपरे बसची काहे कि ना चेयर तो बहुत अछि किंतु झियो ऊपरे जो बसिबार मजा गद्दी भलिया लागिवो देखंतु तो मु तापरे बसी जी बोली से मते कहूची माउसी उठी जा तो मो भाई के देखंतु बहुत बहुत से मजा करूची तो आमे ता कथारे बहुत हसुचु काहे कि ना दुख आसु सुख आसु जा भी आसु आमे सब बेले हसिबाकू चेष्टा करू तो खुशी रहिया ପାଇଁ भी ଆମେ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରୁ ତ ମୋ ଭାଇ ମୋ ବଡ଼ଦେଇ ମୋ ବୋଉ ମୋ ଏଇଠି ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି ମୋ ଭାଉଜ ବି ଅଛନ୍ତି ତ ମୁଁ ଏଠି ଭିଡିଓ କରୁଛି ଦେଖନ୍ତୁ ମତେ ତ ଅଟୋ ଚଲେଇତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ହେଲେ ମୁଁ ତ ଚଲେଇ ପାରୁନି ମୋ ଭାଇ କି କହୁଛି ଭାଇ ତୁ ମତେ ଅଟୋ ଚଲା ଶିଖେଇ ଦେ ନା ମୋ ଭାଇ କହୁଛି ହଁ ତୁ ଅଟୋ ଚଲେଇ କଣ କରିବୁ ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ତ ଯିବୁ ତୁ ଅଟୋ ଚଲେଇ କଣ କରିବୁ ହା ହା ତ ମଜାକରେ ମୁଁ ଏମିତି କହୁଛି ଛାଡନ୍ତୁ ତ ମୋ ବୋଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ନା ସୁଡୁ ଗେମ୍ ଖେଳୁଛି ଏ ସୁଡୁ ମୋବାଇଲ ଦଉନି ମୋ ଭାଇ କି ମୁଁ ତ ତାକୁ ଯାଇ କହୁଛି ଏ ସୁଡୁ ମୋବାଇଲ ଦେ ତ ମୋ ଭାଇ କି ଦେଖନ୍ତୁ ମୋ ବୋଉ ଏଠି ବସିକି ଚୁପେ ଚୁପେ କାନ୍ଦୁଥିଲା କାହିଁକି ନା ମୋ ଭାଇ ଏବେ ଅଟୋ ଧରିକି ଯିବ ନା ଭଡାକୁ ତ ମୋ ବୋଉର ବହୁତ ଡର ସେ ଚାହୁଁନି କି ଅଟୋ ଚଲେଇବା ପାଇଁ ମୋ ଭାଇକୁ ତ ମୋ ଭାଇ ଏଠି ମୋ ବୋଉକୁ ବୁଝଉଛି କିଛି ହବନି ମୁଁ ତ ଅଟୋ ଚଲଉଛି ନା ମୁଁ ତ ଠିକ ସେ ଚଲେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି କାହିଁ ତୁ ଏମିତି ହଉଛୁ ତ ମା ମନ ତ ମା ମନ କଣ ବୁଝିବ କି ଦେଖନ୍ତୁ ମୋ ବୋଉ ଏଠି ବସିକି କେତେ କାନ୍ଦୁଛି ତ ମୁଁ ଏଠି ଯାଇକି ମୋ ବୋଉକୁ ବୁଝଉଛି କି ଠିକ ଅଛି ତୁ କାନ୍ଦୁଛୁ କଣ ପାଇଁ ଭାଇ ତ କହୁଛି ସେ ଚଲେଇବ ଭଲସେ ତୁ କାହିଁ ଏମିତି ହଉଛୁ ତୁ ଯାହା ବି ହଉ ମୋ ଭାଇ ଆଖିର ଲୁହ ମୋ ବୋଉର ପୋଛି ଦେଲା ମୋ ବୋଉକୁ ଡାକୁଛି ଆସେ ଆସେ ତୁ ଆସେ ପଳେଇ ଆସେ ଦେଖେ ବୁଲିବା ପାଇଁ ତାକୁ ଡାକୁଛି ମୋ ଦେଇ ଏଠି ବହୁତ ମନ ଦୁଃଖ କରୁଛି କି ଦେଖନ୍ତୁ ମୋ ଭାଇ ମୋ ବୋଉକୁ କେତେ ବୁଝଉଛି ଦେଖନ୍ତୁ ମା ତ ଛୁଆ ଯେତେ ବି ଖରାପ ହୁଅନ୍ତୁ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ଆଉ ଛୁଆ ମାନେ ବି ମା